नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सुई गैस में ख़बर ॾींदा हलूं त सुई गैस जे वाया खिरड़ी रोड गुज़िरियल 10 सालनि खां मरम्मत न हुजण सबबि हंधा हंधा उखड़ी मुकम्मल तौर तबाह थी वियो आहे। हितां जा आम माण्हू तोड़े ट्रांसपोर्ट अमलो सख़्त मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण लॻो आहे। हिन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे अवामी न्यूज़ जो रिपोर्टर आमिर हुसैन शर पंहिंजी रिपोर्ट में। जी नाज़रीन, असीं मौजूद आहियूं सुई गेस्ट वाया खरड़ी रोड जेको गुज़िरियल 10 सालनि खां मरम्मत न हुजण करे हंधा हंधा उखड़ी मुकम्मल तौर तबाह थी वियो आहे। इन जे करे आम माण्हू तोड़े ट्रांसपोर्ट अमलो सख़्त मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण लॻो। अचो त हितां जे आम माण्हुनि ऐं ट्रांसपोर्ट सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जो छा चवणु आहे। सॼो ई ख़राबु आहे। सॼो 10 साल थिया आहिनि, छा कयूं हाणे? न असांजी मुश्किल थी वेंदी आहे, गाॾियूं ख़राबु थी वेंदियूं, पंचर थी वेंदियूं, छा कयूं हिन रोड जो? हाणे तव्हांजो कोई मुतालबो? हा, मुतालबो जेको आहे रोड ठाहिराए वञे। न खड़ी वेंदड़ रोड आहे ही तक़रीबन 10-15 सालनि खां वठी करे रोड ख़राबु आहे, भॻल आहे। वॉन्टर ईंदा आहिनि, वॉन्ट वठी ईंदा आहिनि। अॼु ताईं न कंहिं वॉन्टनि में हेल्प कई आहे, न चार्ज। हिन रोडनि ते असां तक़रीबन हर महीने ते असां गाॾियुनि जा टायर मटींदा आहियूं। हीअं जी नज़र तव्हां ॾिसी रहिया आहियो, रोड जी हालत बिल्कुलु बि बिगड़ियल ऐं ख़राबु आहे। केतिरनि 10 सालनि खां तमामु घणी हिन जी हालत बिगड़ी चुकी आहे ऐं केतिरनि मोटरसाइकिलनि टायरनि ऐं मज़ूर तबिको आहे। तक़रीबन स्विगीज़ खां इहे लिंक रोड खां तक़रीबन 1000 घर आहे। 1000 घर जी मतिलबु को बि मालिकी न आहे, कंहिं बि माना मालिकी करण लाइ तयारु न आहे। बसि आहे त रोड जी जल्दी खां जल्दी मरम्मत कई वञे। मीडिया या सोशल मीडिया जे बारे में हिन रोड जे बारे में तमामु घणो आवाज़ु उथारियो आहे, लेकिन असांजो आवाज़ु बंदि कयो थो वञे पियो। बसि असां खां मथे थी वियो आहे टाइम। ॿुधाई न, हीअ रोड इहा ई हालत लॻी आहे, हिते हली कोन थो साया करे, सॼो सुठो पियो आहे। ई केरु कोन, धणी कोन्हे को मुल्क में। ज़ाहिरी आहे त ॾिसो था साम्हूं तव्हांजे पिया मिसाल ॾिसो था। तव्हांजो कोई मुतालबो कंहिंखां? मुतालबे त रोड ठही मिले, ॿियो छा ॿियो मुतालबो कयो आहे? ठही मिले सभु कंहिं सुख आहे, दुआऊं कंदासीं। जी नाज़रीन, जीअं तव्हां हिननि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो इहो ई चवणु आहे त गुज़िरियल 10 सालनि खां रोड जी का मरम्मत न थी सघी आहे। असां वॾे आज़ार में आहियूं, जेको 10 मिंटनि जो पंधु आहे उहो असांखे अधु कलाक में थो करिणो पए। असां काफ़ी मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण लॻा आहियूं। हुननि चयो त असांजे औलाख़्तरनि खां इहो मुतालबात रोड जी मरम्मत कराई ॾिनी वञे। कैमरामैन फ़हीम सैल सां गॾु आमिर हुसैन शर, अवामी न्यूज़ सुई गैस। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।